Alisaki, Hala, Alisaki Vipali, hala pa, Isanali, hala pa, Bobli, Ali Gauri, apa na? Ali Sangatamani. Hala, ये देखो तोमाचा जायचा मुगुची एक कोसला राज्याला राजा किती राजांकर पालितचिया नामोरा श्रावणीला सांगमाने hala, तुम्ही सांगतो hala pa, एक तमाचा विकपायचं ऋतू राजा बसंतर आगमनाने एक प्रकृत उद्यान किती सुंदर जाऊची bakit sandala? सातारी मग रंग बिरंगाला फुलं फुलित आम्ही फुलं बघितलं आम्ही सुंदर कर द्यायची Sakit kilo? हे जायचं तमे म्हणे ना सी फुलाटाने बी दिकी बाबा अतिकच सुंदर लागायचं मग Hala pa, tami bina, aji bohu sandala gitalo. इमा मोबी का दिकी बाबा किती सुंदरी Hala, हे बोल ना ए मो असल्या बिगड देखुची जी
এই মোরা পাতারা পাউজি আজ ছন ছন ছনছনে ছমকি যাচ্ছিল সাঙ্গ এ বউলা নাচুচি আজি নাচুচি সখী কুমারী যৌবনালো পাদারি মোরে নুপুরা সখী বাজি অতি চামা চামা নাচুচি আজি নাচুচি সখী देखो ମୁଁ ତ ମୋ ପାଦରେ ପାଉଛି କାହିଁକି ଚଞ୍ଚଳ ଚମ୍ପି ଦେଉଥିଲା ମୁଁ ତ ସବୁ କହିଦେଇଛି ଏ ସମୟ ତ ତମେ କଣ କିଛି ବି କହିବ କି ଦେଖିଲ ସତରେ ତମେ କହିବ ମୁଁ ଶୁଣିବିନି ସତରେ ଶୁଣିବ ସତରେ ବାବା ତେଣୁ ଠିକ ଅଛି ଆଚ୍ଛା ଟୁକି ଆମେ ଆଉ ଟିକେ ছিল ଖୋଲିକି କହିଦିଅ ଠିକ ଅଛି ফুলেই ফুলেই মার ফুলেই রানী ই মা কেনে
apa? Kita media purnama. Ali sang mana ni? Kita ni kau muda zaman ni boleh tak kucing kali ni? Ali apa? Ah, Satu di parni. naik ni. Epuri. Kita media rani mama. Ali boleh mana? Halo. देखो देखो तो हमारे मेरा पिलाने सांगा ची बोली वो तुमको तारी सुनी होती Ali apa? हाँ Oke, matra chilo. तारी कोई दिया ना Chico chilo. Putia jatame gula pa gula lagi ini apa jatane. Nela dikete kamera mati anai anai yo. Tahu siapa? Putia jatame gula pa gula lagi ini apa jatane. Nela dikete kamera mati anai anai yo. Tahu siapa? ibu lah kiki besi jam ni kira kami अरे सुंदरी इतना में पूरा रानी माता पूरा रानी माता रानी ali sangat kau हेलो tomato no pernah kena kita kau kau ni kini bola मैंने पाओ sangat kau jadi cak mau bi teman ku na putih kata lu cici le bola mana si kata kau kata kalau jalan cilik sana अरे पाओ
कोण कथा সেই কথা না सी कथालो হ্যাঁ जायचं आजी ना मग सोयीच्या समोरी मोठी सापडा देवीची ना बोलूया हे सांगता সেই সাপানের দরকার ঘটিয়েছি তোর মানে সেই কথা শুনি পাবে চাচ্ছ তা জানিছ ମୋ ସାପନରେ ରାଜକୁମାର ନା ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ଧଳା ଘରରେ ଚଳି ହାତରେ ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ଗୋଲାପ ଧରି ମୋ ଆଡ଼କୁ ଚାଲି ଚାଲି ଆସନ୍ତି ଲୋ ବୋଉଲ ମୁଁ ଜାଣିଛ ସିଏ ଯେମିତି ସେଇ ଗୋଲାପ ଫୁଲକୁ ମୋ ଆଡ଼କୁ ବଳେଇ ଦେଉଛନ୍ତି ନା ମୁଁ ତ ସେଇ ଗୋଲାପ ଫୁଲକୁ ଧରି ପୁରା ନାଚି ଯାଇଛି ଲୋ ସାଙ୍ଗ सुनीता हे सांगा फुटीचे गोलाप फुला पियेचा गोलाप मारा बरे बरे चिमुकली गोलाप तारे मोरा फुटीचे गोलाप फुला पियेचा गोलाप मारा बरे बरे चिमुकली गोलाप तारे मोरा मुखानी लगालो तकी जायची थांबली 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 मुखानी लगालो तकी जायची थांबली
ତମମାନଙ୍କୁ ସବୁ କହିଦେଇଛି। ହେଲେ ସମତ ଏ ମକର ହେଲେ ଜାଣିଛ ଏ ପୁରା ଉଦ୍ୟାନ ଆସିକି ତ ସତରେ ସାଙ୍ଗ ବହୁତ ସମୟ ହେଇଗଲାଣି। ହେଲେ ତେଣୁ ମୋ ମାତା ପିତା ଆଉ ମୋ ଭଉଣୀ ମାନିନି ନା ମୁଁ ଅପେକ୍ଷାରେ ଥିବ। ଆଉ ଜାଣିଛ ସିଏ ନା ମତେ ଘରେ ନା ଦେଖିଲେ ତମ ମନଟା କେମିତି ହେଇଯାଇଲେ ବୋଇଲା। ସେଥିପାଇଁ କହୁଛି ଚାଲ ଚାଲ ସମସ୍ତେ ମିଶି ରାଜପ୍ରସାଦକୁ ଫେରିଯିବା। ଯିବାଲ ସଙ୍ଗତ।